पैसा है रुको यार पैसा पहले का पैसा मैं वकील है भाई मैं सी में जब ना कौन दान किले नहीं बता रहा था राम राम जिसे बताओ आप कहेंगे घाट वाले नंबर चलता कंप्लीट मानते नहीं बात है सर हाँ सीट है बार भूल के पता है सारे ये मुझे पता ही नहीं बोलेगा मान के जहाते रांत है हेले हां लोटा तो नहीं जानते लोग जब ना दे रहे थे जहाते रांत है जान में बाहर के और तुम बाबू इंदे और अंडे नाटे संभाल मनाते हैं पोजिशनल पाटा ये बोले इलार करो ना हम नाट कुंडनेटी ಏನು ಮಕ್ಕಳು ಪಾಟಲು ವಲ್ವಂತ ಮತ್ತೆ ಬತ್ತಲಿಂತ ಮತ್ತವರು ಬಸ್ತವಾರು ಯೌನಾಲ್ ಇರ್ಮನ ಅಂತರ ಶುಕ್ರವಾರ ಯೌನಾಲ್ ಮನು ಹನ್ವರ್ ನೇಟಿ ಎಲ್ಲ ನಿಲ್ವಲ್ ಮನ ಮನು ಅಥವಾ ಪಾಟ ಅಂತ ಮನ ಆಯ್ತು ಮನು ಮಾಮ ಬಗನ್ ಮನು ಇವ್ರು ಮತ್ತೆ ಅಂತಂದು ಅದೇ ಸಾಥಿ ಏನು ಖುಷಿ ಗಮತ ಅಂತ ಏನು के सबड़ी दूसवाल मन ಏನಾರೆ ಹಾ ಇದ್ಕೆ ಬತ್ತ ಒಂದು ನೆಟಿಗೆ ಏನು ಚಿಲ್ಲ ಅಂತ ಬತ್ತ ಏನು ಸಲ್ಲ ಇದ್ಕೆ ಆಗ್ತಾವ ಇದ್ಕೆ ಏನು ಮಾಡ್ತಾವ ಕೋಲಕ್ಕೆ ಬಿಡು ಕಂಟಿನ್ಯೂ ಮಾಡಿ ಹಾ ಬಾಗ ಕಹನೆ ಮಾಡ್ತೀವಿ ಗುಡ್ರ ಅಂತೀವಿ ಸೋವಾಕಿ ಏನು ಮಾಡ್ತೀವಿ ಬತ್ತ ಏನು ಅಂತೀವಿ ಬತ್ತ ನೀ ಕಾಂತ भाई कहने ना एयरपोर्ट ये अंदर से लेंगे गंगारी बोलते वो ये कहीं अंदर ले भाई देख भाई वो लेट पे चलने इनको
बरोबर आणतोय टाइम एक बच्चोलाक म्हणतात वाट म्हणजे वाचत म्हणजे वाचू सारू ಮೂರು ನಾಲ್ಕು ಗಂಟೆ ಟೈಮ್ ಇಲ್ಲ ವೇಟ್ ಖುಷಿದ ಟೈಮ್ ಅದಕ್ಕೆ ಮತ್ತೆ ಬಾಯಿಕ್ ನೆಂಗ್ತೆ ಊರುಕೂನೆ ಹಾಯಿ ಬಚ್ಚು ಆಗ ಬರ್ತಾ ಚೆಕ್ಕ ಆತಾಗ ಮಮ್ಮಡ್ ನಾಟ ಸೊನ್ನೆ ಅಂತ ಆ ಬಾಯಿಕ್ ಗಿಟಲ್ ಹೊಂದಲ ಬಚ್ಚಲ ಇಟ್ಲ ಆಗ ಅಂತ 20 मिनिट ने सवाती 20 मिनिट ने सवाती हाँ सवाती बाई मत बहाने तेरे पनी आवा नंबर टेंगे इचरिंग देह तो वाली रिसेप्ट तो कनी समियन ते सार की तो कांते ने मतलब मत कम मत एकदम फोन दे बस के बात है 11 11:30 आने फोन वाता నేను తింగ టైర్ వాసి మంతే గనరి లియన ఆల్రెడీ పిట్ కీ తరీకే నమ్మడ వానితే నాసింగే అన్నతుందలా అబ్బా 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 నన్నాయి మంతం